प्रभुले तपाईँहरू सबैलाई धेरै आशिष दिऊन्। अनि यसैलाई नै अब पास्टर बुवाले चाहिँ हाम्रो आमा बुवाहरू कतिजना चाहिँ, हैन, नेवारी मात्रै बुझ्ने, नेपाली नबुझ्ने हाम्रो विश्वासी आमा बुवाहरू पनि हुनुहुन्छ, बाजे बज्यूहरू पनि हुनुहुन्छ, उहाँहरूलाई पनि सम्बोधन गरेर तपाईँले अलिकति यसलाई पनि नेवारीमा उत्साहका शब्दहरू भनिदिनु भयो भने उहाँहरू आमा बुवाहरू पनि, बाजे बज्यूहरू पनि सायद खुसी हुनुहुन्छ होला। यसैलाई नेवारीमा पनि आः थ्व हे खँयात चाहिँ नेवारी भाषां नं झी पास्टर बुवां चाहिँ छिकपिं गन गन छेँ थःथः छेँय् च्वनाच्वंपिं बामापिन्त, बाज्यापिन्त, तरबापिन्त चाहिँ पास्टर बुवां उत्साहया छुं शब्द धयादी। बाज्या बजि, मां बौ, दाजुकिजा, तताकेहेँपिं दक्वसित नं जय मसीह। आः थौंकन्हय् थ्व कोरोना, कोरोना धाल छु धाःगु छु धाःगु थें च्वं हला, कोरोना भाइरस वयाच्वंगु दु। अय्जूगु कारणं झीपिं दक्वं लकडाउन धकाः छेँय् च्वनाच्वनेमाःगु दु। आः चर्चय् वने मज्यूनि, चर्च खोले मजूनि, अय्जूगु कारणं छेँय् छेँय् हे बांलाक च्वनादिसँ। आः छेँय् च्वंसां नं छु याये छु याये जुइ फु, तर झी क्रिस्चियनत, विश्वासीतय्त चाहिँ प्रभुं यक्व ज्या बियातःगु दु। व छु लय् धाःसा प्रार्थना यायेगु, थ्व घण्टा थुलि प्रार्थना यायेगु, मेबलय् चाहिँ थ्व बाइबल ब्वनेगु, अले छेँय् च्वंपिं नाप नं संगति यायेगु, अझ अझपाखें चाहिँ परिवारय् नं संगति, समय बिते यानादिसँ, ई बियादिसँ। अले यदि फोन चले जू, थः काय् म्ह्याय् छय्‌पिंके फोन दु धइगु खः धइगु जूसा, झी इन्टरनेट धाःगु, वाइफाई धाःगु, अझ अनलाइन जोडे याये सःसा चाहिँ संगति जुयाच्वंगु दु, उके नं छिकपिं दुहां झाये फु। झी शनिबारया सेवा 8 बजे जुयाच्वंगु ला स्यू जुइ। अले मेगु घरेलु संगति त 5 बजे, 7 बजे, हरेक दिन न्हिं न्हिं धइथें संगति नं दु। उके नं छिकपिं जोइन जुयाः अथवा संगति वये फु। अथे तुं मेगु खँ छु धाःसा, छुं आपत जुल, छुं समस्या दत, नयेत थाकुल धइगु खः जूसा, हाकनं घरेलु संगति च्वंपिं लिक्क टोलय् च्वंपिन्त खबर यानादिसँ। झीसं चर्चं फु छु खः, यानाबी। अय्जुयाः लिक्क च्वंपिन्त नापलायेगु, फोन यायेगु, कम से कम व न्यनादिसँ। ओके, अले हानं झी चर्चय् आः थौंकन्हय् लकडाउन धकाः छेँय् च्वनाच्वनेमाःगु कारणं यानाः सोमबार व बिहिबार झी बाइबलपाखें छुं स्यना काये माल अथवा स्यने माल धकाः चाहिँ छगू कार्यक्रम तयागु दु। सोमबार चाहिँ 12 बजेनिसें 2 बजे तक, अथे तुं बिहिबार नं 12 बजेनिसें 2 बजे तक दु। व चर्चया संगतिया हे नम्बर खः। ज्वाइन झी छु धाइ, व आइडी नम्बर नं धाइ, पासवर्ड नं धाइ, व हे तुं हे खः। उके काय् म्ह्याय् छय्‌पिन्त धयाः उके ज्वाइन जुइ फु। अय्जूगु कारणं थौंकन्हय् पिहां वने ज्यू मखु, बिरामी जूसां स्वः वने ज्यू मखु, अज्याःगु अवस्था जुयाच्वंगु दु। अय्जुयाः एकदम होश यानाः च्वनादिसँ। झी पिहां वनेबलय् चाहिँ रेडियो नं धयाच्वंगु दु, अथे तुं झी थन टेलिभिजनय् धयाच्वंगु दु, टेलिफोनय् नं यायेबलय् न्ह्याबलें धयाच्वनी। व चाहिँ माथि म्वाय्कं पिहां वने मखु, पिहां वने माःसा चाहिँ झी मास्क, बांलाक मास्क तयाः, हानं पिने वयाः सुं मनू नापलाः वये धुन धाःसा, अथवा छुं सामान न्यानाये धुंकाः बांलाक साबुनं ल्हाः सिलाः जक झीपिं च्वनेमाः। अले झी तरकारी जुइमा, सागपात न्ह्यागु हे जूसां नं बांलाक सिलाः जक बांलाक दय्काः नयेमाः धकाः धयाच्वंगु दु। अय्जूगु कारणं बांलाक च्वनादिसँ, निराश जुइ म्वाः। छुं जूसा, छुं दःसा लिक्क च्वंपिन्के खबर यानाः अथवा अगुवातय्त सम्पर्क तयाः फोन यानादिसँ। अले छुं माःगु खँ सहायता ग्वाहालि यानाबी। अय्जुयाः थौंकन्हय् चाहिँ निराश मजुसे परमेश्वर नाप एकदम, एकदमै न्ह्यःने च्वनेगु, परमेश्वर नाप बांलाक संगति यायेगु छगू समय खः, मौका खः। बाइबल ब्वनादिसँ, ब्वने मसःसा काय् छय्‌पिन्त थ्व छगू ब्वनाब्यु, थ्व छगू ब्वनाब्यु धकाः धयादिसँ। अथे तुं छगू बाइबल ब्वनेगु पति मिसिन ला दु, आमकन दु ला मदु ला मस्यू। व मिसिन जक चाय्काः न्यन धाःसां नं बाइबल ब्वनाच्वनी, झीसं जक न्यनाच्वन धाःसा झीसं बाइबल ब्वनागु बराबर हे जुइक झीसं थुइका काये फइ। अय्जूगु कारणं यानाः छिकपिं छेँय् च्वनाः बांलाक चिन्ता मकासे बांलाक च्वनादिसँ। प्रभु वचन ब्वनेगु व प्रार्थना यायेगुलिइ थ्व ई समय बिते यानादिसँ। हस्, यक्व यक्व धन्यवाद, सुभाय् दु, जय मसीह। जय मसीह, दक्वसितं जय मसीह। हस्, धन्यवाद पास्टर बुवालाई पनि, यक्व यक्व सुभाय् दु पास्टर बुवायात। हस्, सुभाय्।